ए, पाणी लाजे। ल्यो पाणी। कांई पोटिया थपाई के? मेरूं कोनी थपा। क्यों, बड़कुलिया कोनी बणाया, होळी आगी? बड़कुलिया मेरूं कोनी बणा, बीं गोबर में बास आवे। ये के सुगंध आळो ल्या दूं जणा गोबर ही। अने बास आवे गोबर में। पण थाप थूप नक्की करे, बड़कुलिया बणवा ले, आ लावणी आगी, लावणी करा ला, फेर कोई बड़कुला बणी जाला, कोई और बणी जालो। बास तो लागी बड़कुलिया का, मने तो सिड़ान आवे बीं गोबर में, मैं तो कोनी करूं। सेंट गेर ले। हैं, सेंट? बास आवे गोबर में। तड़के एक परसूं लावणी का लागांला आपां जको, एक तो थाणी धर्म बारण कह दीजे, अर एक दो आदमी ने मैं कह रहा हूँ जको लावणी का लागां आपां सलटा स्यां काम ने। अजी लावणी तो थे छोड़ो, जमानो देखो कत्तो खराब आगो, कलजुग आगो, कलजुग। ओ क्यों नी आगो? अल्यो थाने कोई बात को बेरो ही कोनी। ना, मने तो कोनी बेरो भाई। क्यों नी आगो? अल्यो थे बात सुणी ही कोनी। ना, मैं तो क्यों सुणी ना भाई? आपणो गांव वाळो वो भोळियो है ने। हाँ। आपणी लुगाई ने साइकिल के साटे बेच दी वो। हैं, साइकिल के साटे? रेंजर ही के सादी? अब पीड़ो या काई हो, बो तो मने पतो कोनी। वो तो गलत ही काम करे तो। तो खानदान है वो। वो तो सागेड़ो गया बत्या खानदान वो तो, ई हिसाब वो तो। हाजी, ए बात पूछूं के थाने? थे तो कोनी कर लेला नहीं या? बावळी। यान को घाटा हो सो तो मुकनी यार तो करे कोनी। अब होळ्या और कर जाए तो कर जाए। हाँ, कोई स्कॉर्पियो, के फॉर्च्यूनर, के ऑडी, के कोई बोलेरो, के बहुत ही बड़ो आ जा तो कांटा विचार ही करां भाई। थे मने बोलेरो के साटे बेच दियो। तो साइकिल के साटे दे दूंगा तो ही। तू बीं भोळ्या और बोलेरो वाली बात ने तो छोड़। तू एक काम कर। हाँ। आपणा आज बामण दादा आबाळो है, जो बाने जिमाणे ही, जको जिमा दीजो। क्या को बताऊं, वो आपणे बा भैंस कोनी के पेली पाड्या ही पाड्या ल्याई। हाँ। जो मैं कोई महाराज जो विनती करी, अरदास करी ही। हाँ। मैं को अब के पाडी लिया जो स्वामणी कर दिया, जो स्वामणी वाली तो आपणूं पार पड़े कोनी। अरे बामण दादा ने जिमार कोई नाक्यो काढ़स्यां। जो जिमाणू काई है, बामण दादो आवे ने, हाँ। जा सीधो दे दीजे, बामण दादो मत्ते ही तो बणा ले, मत्ते ही जीम ले, और जाता ने 100 रुपया बिदागी का दे दीजे। होय, ठीक है, जिमा देस्यूं। श्री राम, जय राम, जय जय राम, जय जय राम। श्री राम, कोई दिखे कोनी। ए चौधराणे। हाँ, आओ बामण दादा, आओ। हाँ, हाँ, यो चौधरी कठे गयो तो आज? बे तो खेत में गया लावणी करबा। मने तो जीमबा को कह गयो। लजणा, ए श्री राम भाई। इयां करे, 2 किलो तो घी, और थोड़ो आटो और चीनी, और सब्जी ला दे, जको। ले, ल्याऊं, मैं ल्याऊं। भोजन बणावां, हाँ। तू कढ़ाया काढ़ा यार, तो छोड़ मेल्या दी क्या पहली? हाँ। ले, म्हाको हिसाब घी है। हाँ। म्हाको बामणा को तो और सामान ल्या, म्हाको बामणा को हिसाब थोड़ो न्यारो रे, ये मैं छूतो कवां, थारो काम कर, मैं म्हारा हिसाब बणा लेस्यूं। बामण दादा, काई बणाओ? सीरो बणास्यूं। चौधराणी, सीरो बणा रियो हूँ। एकला ताई बणाओ या म्हार ताई बणाओ? ना भाई, देख चौधराणी, ओ लड्डू गोपाल ठाकुर जी के महाराज के भोग लागसी, पछे म्हे जीमस्यां, ओ तो म्हारे जत्तो है, तो चौधरी थांका बणाजो और खाजो। थोड़ो सो आटो गेरता तो म्हार ताणी बणा लेता। ना भाई चौधराणी, देखो, ओ थाको कोनी बणेलो, थाको तो थाका हिसाब हूं बणार खाणो पड़ेलो थाने। मन्ने नहीं घालूं ना, थे भी खाजो। खा लीजे तू ही। ये चौधराणी क्यों रो री है? तेरे घरां बामण जीम रियो है, भगवान की कृपा हो री है, रोवे क्यां ने? काई यो बता दे शुरू। काई कोनी हो, काई कोनी हो। ये तो बताए तो सरू, बावळी गी कि ये क्यां रोवे, मने बता तो सरू, काई रोग है तेरे? काई कोनी हो। देख, और बावळी वो ऊं करे। पागल होगी काई यो, ये जीमबो थोड़ी है वो तो कोई। मने बता तो सरू, काई हो तो यहाँ नहीं है। थे ई गांव में आज नया ही आया हो के? हाँ, गांव में तो भाई मैं देखो अभी तगड़ा ठाकुर जी वाले मंदिर की पूजा खातर अभी आयो, नयो ही आयो। थाने चौधरी की बातां को बेरो ही कोनी? मने कोनी बेरो, कियां, बताए, बताए। हाँ, बामण दादा पहली तो वो जिमावे बाने ने बामण दक्षिणा मांगे ने जाई लोडी की देर मार गे रे सिर में। हैं? हाँ, लोडी के सिर में देर मार गे रे वो। मार गे रे? हाँ। जणा भाई चौधरी एक काम करो, वो सीरो पड़्यो थांको, अरे वो थांको सामान पड़्यो, मैं तो म्हारे घरां तो लेगो कोनी। अरे आपां तो बिना जीम्या ही उठ जास्यां। नहीं बामण दादा, जीमर तो जाओ। ना, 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 आपां कोनी। नहीं। नहीं यार, ना भाई, आपां कोनी जीमां। आपां को, ना, ना, तो जीमाओ थांका थे। ए, काई हो, बामण दादो कठे गियो? अयान का जिद्दीकार बामण हो, जो मत लिया जो घरां। क्यों? जिम्यो कोनी के? सगळो सामान पड़्यो ठेर, जीम कोनी गियो? अति जिद्दीकार बामण हो, जो मत लिया जो घरां। क्यों? जीम कियां कोनी गियो? बापड़ो जीमबा ताईं तो आयो। मैं क्यो बामण दादा जीम जे, जीम जे, लेकिन ये चल्यो गो, मांयली लोडी में जी घाल माल्यो वो तो। लोडी में जी, मैं समझ्यो कोनी। खे दक्षिणा मत लिया, लोडी लेर जाऊं, मैं कियां दे दूं, मांयली मां की दायजा की देड़ी 40 साल पुराणी। तो दे देती, भाठा को सिर में फोड़े ही के मान। अरे क्यों दे दूं? बापड़ो जीमर जातो, जीमबा ताईं बुलाए, ये काई दे देती। क्यों, मांयली मां की देड़ी है लोडी? तो तेरी भाठा को सिर में फोड़सी, ले, मैं दे रहा हूँ। तू रे ने बामण दादो कुआ के मांयने पड़ो। ओ, पड़ो। मेरा दादा ने मैं दे रहा हूँ। ए, ये वाली मां की देड़ी, मने दे, मैं दे रहा हूँ बामण दादा ने। ये वाली मां की देड़ी है। अरे थम रे दादा, थम मत दियो लोडी। हाँ? अरे थम दादा, लोडी दियो, लोडी। अरे मैं गाड़ी करो। थम दादा। अरे थम दादा, थम। अरे थम दादा, मत दियो।